जी नमस्कार प्रणाम। आप सब भोजपुरिया रसिक श्रोता के उपेंद्र पांडे उद्धव बाबा की तरफ से प्रणाम नमस्कार बा। एगो विश्वकर्मा बाबा के भजन आप सबके बीच में हम भेजता नहीं, आप सब अपन प्यार दुलार दे हो। जय विश्वकर्मा बाबा। बाबा विश्वकर्मा राउर महिमा अपार बा, रौर कृपा से बाबा, रौर कृपा से चलत मोटर गाड़ी कार बा। बाबा विश्वकर्मा राउर महिमा अपार बा, बाबा विश्वकर्मा राउर महिमा अपार बा। रौर कृपा से चलत, रौर कृपा से चलत मोटर गाड़ी कार बा। बाबा विश्वकर्मा राउर महिमा अपार बा, बाबा विश्वकर्मा राउर महिमा अपार बा। वेदवा पुराण में बहुत बखान जी, स्वर्ग लोक द्वारिका के कोई निर्माण जी। वेदवा पुराण में बहुत बखान जी, स्वर्ग लोक द्वारिका के कोई निर्माण जी, कोई निर्माण जी। कितना बताइए बाबा अनेक विस्तार बा, कितना बताइए बाबा अनेक विस्तार बा। बाबा विश्वकर्मा राउर महिमा अपार बा, बाबा विश्वकर्मा राउर महिमा अपार बा। सर्च नया नया होला काम जी, अग्नि ब्रह्मोस बन उड़ला विमान जी। होखेला रिसर्च नया नया होला काम जी, अग्नि ब्रह्मोस बन उड़ला विमान जी, उड़ला विमान जी। बढ़े विज्ञान राउर नमवे आधार बा, बढ़े विज्ञान राउर नमवे आधार बा। बाबा विश्वकर्मा राउर महिमा अपार बा, बाबा विश्वकर्मा राउर महिमा अपार बा।
श्रद्धा से जे भी भगता रौरा के पूजेला बन जाला ब्रांड नमवा ऊपर वो कर गुजेला। श्रद्धा से जे भी भगता रौरा के पूजेला बन जाला ब्रांड नमवा वो करे ऊपर गूंजला बाबा वो करे ऊपर गूंजला। पांडे उपेंद्र राउत बोलत जय जयकार बा। पांडे उपेंद्र राउत बोलत जय जयकार बा। बाबा विश्वकर्मा राव महिमा अपार बा। बाबा विश्वकर्मा राव महिमा अपार बा। रौरे कृपा से चलत मोटर गाड़ी कारबा। रौरे कृपा से बाबा मोटर गाड़ी कारबा। बाबा विश्वकर्मा राव महिमा अपार बा। बाबा विश्वकर्मा राव